सिंधालन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी बाब 3 सबक 7। प्यारा ॿारो हींअर असां पढ़ूं था मश्क 3.3 ऐं इहा 3.3 जेका मश्क डिपेंड करे थी उहा करे थी उन उसूल ते जेको उसूल पाण पोएं लेक्चर में पढ़ियो ऐं उहो उसूल मां अञा मिटायो न आहे। उहो ई उसूल आहे, इंग्लिश में बि लिखियलु आहे ऐं सिंधी में बि लिखियलु आहे। मां मिटायो इन करे न आहे छो त हीउ साॻियो उसूल इन ते लागू थींदो। उसूल छा थो चए, थोरो दोहरायूं त बाबा जेकॾहिं छेद जा जुज़ा निकिरनि 5 या 2 या रुगो 5 उन में अगरि अची वञे जुज़नि में या उन जुज़नि में सिर्फ़ु 2 अची वञे, ॿिया बि हुजनि पर 2 बि हुजे या ॿिया हुजनि पर 5 बि हुजे या 5 ऐं 2 ॿई हुजनि त पोइ उहो जेको नातक हूंदो उहो असांजो छा हूंदो, टर्मिनेटिंग हूंदो। ऐं जेकॾहिं न उन में 5 आहिनि न 2 आहिनि न अहिड़े 2 आहिनि त उहो नॉन टर्मिनेटिंग हूंदो। ही 4 सवाल मां हिते रखिया आहिनि पर चइनि खां मथे हिन में मश्क में मिलियल आहिनि। मां तव्हांखे जल्दी ॿुधाईंदुसि विदाउट डिवीजन जे त पहिरियों छा आहे, ॿियो छा आहे ऐं टियों छा आहे, चौथों छा आहे। ठीकु आहे। पहिरें में जेको आहे असांजो छा आहे 12/25 जो छेद आहे 25 ऐं उनखे असां टेबल हणंदासीं छो त असांखे प्राइम फैक्टर्स कढणा आहिनि, जुज़ा कढणा आहिनि, मुनफ़रिद, उहे असां हिन तरीक़े सां कढंदा आहियूं। मां तव्हांखे ॿुधायो त 5 पंजा 25 ऐं 1 पंजा 5। हिन में 5 जो ज़िक्र आहे न, 5 जो आहे त हीअ असांजो छा थियो, टर्मिनेटिंग थियो। मां तव्हांखे हिते छा लिखियलु आहे, या 5 हुजेसि या 2 हुजेसि या 2 हुजनि। ठीकु आहे। सो हिन में 5 आहे, इन करे पहिरियों टर्मिनेटिंग थी वियो। ॿिए ते अचूं 12 ते, अच्छा टियों आहे। 3 ते अचूं, हिन जे हेठों 12 आहिनि त 12 ते अचूं त छॾूं 12 बिटकी 6 1 टिकी 3। ठीकु आहे। हिन में 2 जो ज़िक्र आहे, इन ये करे हे बि असांजो टर्मिनेटिंग आहे। ॿियो नंबर आहे असांजो 21। 21 ते 2 जो टेबल नथो लॻे, 3 जो लॻे थो। 7 टिकी 21 ऐं 1 7 7। हिते न 2 आहिनि न 5 आहिनि, इन ॿिन्ही खां अलॻि आहिनि। इन ॿिन्ही खां अलॻि हूंदा त उहो नॉन टर्मिनेटिंग हूंदो। ठीकु आहे। एंटी आहे। ॿियो छा आहे असांजो, नॉन टर्मिनेटिंग। एंटी यानी नॉन टर्मिनेटिंग। अचूं था 60 वारे ते, त हिते उथण ताईं ख़बर पइजी वई 2 जो टेबल लॻे थो त इहे असांजो टर्मिनेटिंग हूंदो। पर हलो पोइ बि कयूं था। 32 60 15 3 जो 5 की 15 1 5। हिन में त 2 बि आहे 5 बि आहे, इन जे करे हे बि असांजो टर्मिनेटिंग ई थींदो। ठीकु आहे बाबा। जेकॾहिं तव्हांजो ही उसूल तव्हांखे अची वियो न, सो तव्हां टर्मिनेटिंग ऐं नॉन टर्मिनेटिंग जो फ़ैसिलो त ॾिसी करे सघो था। इन करे ही उसूल तमामु, ही रूल तमामु प्यारो आहे ऐं तमामु सवलो आहे ऐं तमामु अहम आहे। इन करे हिनखे ज़हन में रखिजो। ठीकु आहे। सो जॾहिं बि तव्हांजो सुवालु ईंदो टर्मिनेटिंग नॉन टर्मिनेटिंग जो, तव्हां इहो उसूल इस्तेमालु कंदव। पर जेकॾहिं रिकरिंग ऐं नॉन रिकरिंग जो ईंदो त पोइ तव्हां वंड करे ॾिसंदव त रिपीट थिए थो नथो थिए। बहरहाल ही सॼी जेका मश्क इहा तव्हां कंदव ऐं मूंखे उमेदु आहे मां सिर्फ़ु 5 मिंटनि में सभु सुवाल सेपरेट करे वेंदव। सेपरेट करणा आहिनि, अलॻि अलॻि करणा आहिनि, यानी कहिड़ो टी आहे, कहिड़ो एंटी आहे, कहिड़ो टर्मिनेटिंग आहे, कहिड़ो नॉन टर्मिनेटिंग आहे। ऐं हीउ उसूल तव्हांखे ईंदो, तव्हां आराम सां करे वेंदव। ऐं हीअ बि तव्हांखे मां सेखारियो आहे ऐं पोयनि सवालनि में बि सेखारियो आहे त हीअ एलसीएम कीअं वठिबी आहे ऐं हिन जा मुनफ़रिद जुज़ा कीअं कढिबा आहिनि। ठीकु आहे बाबा। सो उमेदु आहे तव्हांखे अॼोको लेक्चर सम्झ में आयो हूंदो, हीअ मश्क सम्झ में आई हूंदी। हिन जा 4 सवाल मां कया, बक़ाया सभु जो सभु तव्हां कंदव ऐं तमामु ईज़ी आहिनि, इहा मूंखे ख़बर आहे ऐं तव्हांखे बि ॾाढा ईज़ी लॻंदा जेकॾहिं कंदव। नेक्स्ट लेक्चर जल्दी अपलोड कंदासीं, तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़।